तमन्ना, वो पाणी का डेगचा ल्या न बेटी। माँ। बस बेटी, रोवै ना। ओड उम्र में भगवान नै या के करी म्हारी गेल। माँ, अगर आप भी नहीं रोओगे तो जीजी कुकर संभलेगी? ठीक है तेरी भाभी, तेरा परिवार तेरी गेल है, तू चिंता ना करे क्याहें की भी। और के बेबे, तू अकेली थोड़ी है, हम सब तेरे गैल हाँ। चल। कोई ना, चलो भीतर चलो। चल बेटी। चलो। माँ आड़ै बैठी है, 1 घंटा हो गया ढूंढदी नै। माँ, ओ तेरी बहू ढूंढण लाग रही तन्नै। अर मन्नै तीन बार देख ली, रुक्के मार लिए। बेटा, मैं एक बात सोचूं थी। के? इब या सुनीता आई है आड़ै चूड़ी पहरण, तो मैं सोचूं थी, अक चांदी की तो भुंडी लागेंगी, पर प्लास्टिक आली मैं मेरी छोरी नै पहराऊं कोन्या। तो मैं न्यू सोच रही थी, अक पतली पतली की सोने की चूड़ी बनवा देते तो। माँ, वा चूड़ी पहरण कोनी आई, वा सदा खातर इस घर में रहण खातर आई सै। इस बात का बेरा है, कोनी बेरा? मतलब, के कहणा चाहवै है तू? सुनीता इब उल्टी ना जा? उल्टी कोन्या जा माँ वा। अगले नै न्यू कही है, थारी नै थम राखो। हाँ, कोई मतलब कोन्या। अरे चूड़ी बनवा देगी तो विधवा का टैग लाग जाएगा उसका, ना किते ब्याही जाएगी, ना थ्याई जाएगी। के दो रोटी का राह कर देगी तो बढ़िया रहेगी माँ। या उननै के करी? माँ। इसे टाइम पे कुण साथ छोड़्या करे बाळक का? माँ, सब साथ छोड़ जा है, बाळक टिक्कर हुआ इसकै, तो राख भी लिया यार, क्यां के ऊपर राखेंगे इसनै, हैं? अगले नै 2 मिनट लागे कहंदे मेरे तै, ले किल्ला के ऊपर छोड़ के जाओ, तो छोड़ जाओ ची, जमीन कोन देवां इसतै किमे भी हम। माँ, जमीन का हमनै लोभ भी कोन्या। माँ, चूड़ी पहरावै तो तेरी मर्जी है, अर ब्याहवै तो तेरी मर्जी सै। मैं तो न्यू कहूँ सूं माँ, अपणे दिल पर पत्थर टेक के ना इसकी दो रोटी का राह कर दे, किते ब्याह दे इसनै ना, कुकर देखेगी ना विधवा के रूप में उरै, पूरी जिंदगी पड़ी इसकी आगे। तू ठीक कह बेटा, जै इसती चूड़ी पहरा दी तो या विधवा ही बन कर रह जागी। अर मैं मेरी बेटी नै विधवा नी, अपणी छोरी बना कर राखूंगी। हाँ। अर इसनै दोबारा ब्याहूंगी। या चीज मैं समझाणा चाहूँ था मैं तेरे तै, पर तेरी बहू तै बात कर लिए, पर उसतै पूछणा भी जरूरी है, ना तो न्यू कह देगी, मेरे तै माँ पूछदी कोनी किमे बात। ठीक। बाहर बैठ के रोया ना कर, लोग के सोचेंगे, दीपक की माँ बाहर बैठ के रोंदी रहै, छोरा संभालै कोन्या। के करूँ बेटा, जब भीतर रोऊंगी तो सुनीता गेल रोवेगी। माँ, रोवे ना नै, इसा काम क्यों करै तै? तै रोवे, तेरी आँखां में आंसू आवै, गैली हम रोवां। बस तू खुश रहा कर। सुनीता कानी देख के नै, तमन्ना कानी देख के नै, म्हारे कानी देख के। ठीक है। चल, भीतर चल। अर बात कर लिए पर, ठीक सै? ठीक। आजा, तू भी आजा। आऊँ सूं माँ। माँ तो समझा दी, पर राखी भी कोन जाणै वा। राखी के पार पड़ै सै। वो सारी बात ठीक थी। सुनीता, किमे ल्याऊं खाण पीण नै? ना भाभी। चाह बना ल्यूं थोड़ी सी, चाह पी लिए। मेरा किमे खाण नै जी ना करता। इब रह भी के गया, सब कुछ खत्म हो गया। मन्नै कदे सोची ना थी भाभी कि मेरे साथ भी न्यू बण जाएगी। सुनीता, सोचे तो कोई भी कोन्या किसे के साथ या बुरी बणे, पर कह्या करैं नै, अणहोणी नै कौन टाल सकै बेबे। अर इब जो बणगी सो बणगी, आगे तो बढ़ना पड़ेगा ना। इन पुराणी यादां नै लेके कद ताईं बैठी रहेगी, कद ताईं अपणे आप नै कोसेगी? न्यू तो मन्नै भी बेरा भाभी, अक जीणा पड़ेगा, पर मन्नै मेरे सासू सुसरा पर इतना भरोसा था कि वे मेरा साथ देंगे, पर मन्नै न्यू ना बेरा था कि इतनी मुश्किल घड़ी में मेरा साथ छोड़ देंगे। मन्नै न्यू सोची थी, चल जो होगी वा तो होगी, मैं इनके साथ अपने दिन काट ल्यूंगी। इनमें भी दुख पड़ रहा है, इनने भी अपना बेटा खोया है। मैं इनकी हिम्मत बनूंगी, पर मन्ने नू ना बेरा था कि मेरे धक्के लाग जाएंगे। एक बार भी ना नू सोची कि हम बहू का साथ देवें, कुछ दिन रखें घर ने। देख, तू उन्हें गलत ना समझे, उन्हें तेरा भला सोचा है। अगर वे तन्ने उत राख लेते तो के होता? काल ने दुनिया लांछन लगाती, आंगली ठाती, गोदी ना आंगली, अर विधवा बहू राख ली। और ठीक है ना, तू उरै आगी, कम से कम तू अपना फ्यूचर के बारे में सोचेगी, आगे बढ़ेगी, तो दुख ने भूल जाएगी। और उड़ै रहंदी ना, तबे बूढ़े माँ बाप देख देख के ना, तेरे वो ही सब कुछ याद आता, और तू कदे ना उभर पाती इस गम ते। भाभी, अगर किसी आदमी में दुख पड़ जाए ना, चाहे कितने अपने हो, उस पर वो भारी हो जाए। आज तमने मैं ही अच्छी लागू हूँ, अगर कई दिन रह गई ना थारे धोरे, तो मैं तमने भूंडी लागण लग जाऊंगी, क्योंकि वो कहा करें नी कि एक जगह पड़ा तो पत्थर भी भारी हो जाए। ये सब है ना मन का बहम होया करे। अर ये किताबी बात है, तू घर क्यां पे भारी हो जाएगी, ऐसा कुछ कोनी होगा। आई बात समझ में? और अपना आप ने कोसना बंद कर दे। तू अपने पीहर में है, किराए पे थोड़ी ना रही है। उरे तेरी माँ है, तेरी बाहण है, तेरा भाई, तेरी भाभी, सब हैं, और सब तेरे ऊपर मोधे पड़ रहे हैं ताकि तू खुश रह। भाई, अगर तू नू सारी हाण रोओगी तो अच्छा थोड़ी ना लागे। अपना आप ने संभालने की कोशिश करेगी जब तो संभाला जाएगा। ठीक है भाभी। कहा करें ना, जाणिया तो एकदम तो चल्या जा है, गैलड़े दुखी रहो हैं, तो थम भी खुश रहो। के बेरा उनकी इतने दिन की हो। कुछ न कुछ तो बहाना देवे है भगवान, हौसला तो देवे है, हिम्मत भी देवेगा। और वो कहा करे, सब्र तो एक दिन आ जाए। बस, रोवे ना। तू नू बता, चाय बना लेऊं तेरे खातर थोड़ी सी? बना ले, तेरी भी ले आइए। अरे यार, आज तो लेट होगी। तो भाई, मैं तू लेट करण लाग गई तू तो, आज कुकर लेट होगी? बेबे आ रही है, अर नू छोड़ी भी ना जावे। तो घर नू सोचेगी, भाण में तो इसी बन रही है, अर या देख कॉलेज में जावे है। तो घर ने तेरी माँ रही, तू ए थोड़ी जरूरी थी, तने बेरा लेट होण लाग रहा, जाडा का टाइम नू है। फिर भी इसे काम में रुकना पड़ जाया करे, चाय पानी कई चीज देखनी पड़े। ठीक से बैठी, चाय पानी तू ही देखेगी सारी चीजें। और बता, इब लेट होवांगे ने। घर में टाबर तो मैं रहेगी, तो मैं ही देखूंगी ना। तो टाबर तो तू रहेगी, फिर भी तेरी मम्मी रही और रही थारे, तेरी भाभी रही। यार, तू ये बात ना करे, सिचुएशन भी समझा करे। अच्छा, मैं सारी सिचुएशन समझ लियूं, तू मत समझिए बस किसे ने कदे, है ना? हद है, मैं सारे, अरे, ये ब्रेकर भी तो बनवा, थारी गली में ब्रेकर बन रहे हैं। अरे, ये डंगर भी सारा है ना, पायां तै, मुंह तै, सारा खिंडा दे, मैं पेशाब कर दे हैं। ये साले बहुत दुखी करें भाई, जाडा का टेम है। बाबू। हाँ। मानना कौन तै भी, ले हर इस झाड़ू ने ठा के खड़ा हो जा है। कितनी बार कह ली, ना करया कर इतना काम। अरे बेटा, घर का काम तो करना पड़ेगा, और मैं के राजी सूं काम करके ने, फिर तू तो कोन मानदा। मैं ना मानदा, मैं तो सारी बात मानू हूँ बाबू तेरी, बस मेरी थम कोन मानदे, बेरा न के हो रहा है। अरे तो मैं तो मान्या मुन्या सूं, मेरी बात सुनी, अब तेरी माँ गुजरी ना, जिद भारी ठाई थी, और इस भारी ने तू कोन छूटण देंदा। अब मैं तो आज छोड़ के राजी सूं। अरे तो मैं भी याए कहूँ बाबू, इस बुहारी ने ना ठाई रखा करो सारी हाण। के काम, काम करण की जरूरत ए कोनी। और फिर रहे खोए घर की रोटी पानी सारी थम बनाओ सो, नाटदे नाटदे भी। अरे नाटदे नाटदे तेरी वजह तो बनाऊं सूं मैं, मेरी आंगली बळ ली रोटी बना बना के, फिर तेरे कोन समझ में आंदी। अरे तू वो ढोरिया से, समझदार ने तो इशारा ही काफी हो से। बेटा, मैं नू चाहूँ सूं तू ब्याह कर ले और अपना घर ना से ना इसी बहू आ जा जो अपनी भी सेवा कर दे और घर का काम कर दे। बेटा, मेरा कहने का मतलब यो से कि तू ब्याह करवा ले, और ब्याह करवाण मान हो रहा से तू। बाबू, ब्याह वाली बात तो सीधी या है, ब्याह मन्ने कराण की जरूरत कोनी। अर कहो थारी आंगली बळ ली रोटी बना बना, क्या खातर बनाया करो, बाहर तो ऑर्डर कर देंगे, थारा किमे खाण का जी करदा हो, वो मैं कहूँ मटर पनीर, शाही पनीर, अर किते नान, अर किते भटूरे, अर किते छोले, मैं कहूँ जो थारा जी करे वो ऑर्डर करो, अर कहंदे हो मैं ही भी लेके आऊँ बढ़िया ही चीज खाण की। अरे बेटा, तने सारा बेरा से, मैं होटल की बाहर की चीज कोन खा, मैं घर की बनौली रोटी खा। और मैं नू चाहूँ, मेरा बोड़िया आवे, वो मन्ने गरम गरम रोटी दो बना के, दो सवेरे, दो सांझ ने दे, टेम पर चाह दे, समझ गया होगा। बाबू देख, मन्ने माँ तो देखी कोनी, अर मैं के बताऊँ, मेरी माँ बरगी बहू आ जाए, पर मैं या कह सकूँ हूँ, जमाना ना रह रहा है बहू वाला, के आजकल मन्ने चौगरदू सुणन ने मिल रही है, सेवा कोनी करा सासू ससुरा की। अर मैं तो या चाहूँ, जब बहू भी आवे तो इसी आवे कि थमने टाइम पर चाह पाणी, रोटी पाणी दे, पर इसी है तो कोनी। मेरा कहने का मतलब यो सै कि मन्ने ब्याह कराना कोनी, मैं तो दुनिया के देख देख के धाप लिया। बेटा, दुनिया का ना देखे, दुनिया का देखेंगे तो जिया ए कोन जागा, बेरा कोनी के के हो रहा सै। अर फिर बताऊं के इस दुनिया में अच्छी भी सै अर बुरी भी सै, इसी भी सै, अर खाट पर बैठे रोटी दे दे अर इतनी सेवा कर दे, अक बस बुझ जाए ना। बेटा, एक बार तू ब्याह की हाँ तो करे, मैं इसी ए बहू ल्या दूंगा जो तै कह सै उसी सेवा करण आली, सारा घर ना संभाल लेगी अर अपनी दोनों ही सेवा करेगी। बाबू, इसा अंतर्यामी कोनी कि तू 2 घंटे में जाके अगले ने सब किमे झाड़ पिछोड़या होगा, किसे के भीतर कोनी बड़या जा। अर बस मन्ने तो बहू नाम तै डर ए लागे है, मन्ने जरूरत ए कोनी। रे तू मेरी मान ले बात, ये मेरे धोले बाल हो रहे सै ना, ये घाम में कोनी हो रहे। अरे मैं तो माणस ने देख के बता दूं, एक बार बोलण तै बता दूं, यो किसा सुभाव का सै अर किसा सै, अर फिर मन्ने जच ली, मेरा खून पीणा सै तन्ने, मैं मर जाऊंगा ना, जिद पंडा छूटेगा, जिद या बारी छूटेगी। बाबू, इसी बात ना करे, एक तो तेरा तो सहारा है घर में, किते बाहर ना अपना काम धंधा पे जाऊं, उल्टा हूं तो मन्ने बेरा है कि मेरा बाबू घर ना पाओगा, बतला लेंगे दो बात। अर तै इसी इसी बात ना करया कर। हाँ, वो तो बाबू की तन्ने कसूती फिकर सै, अर बाबू का ना, वो तो कहा ए कोनी मानदा। हाँ, ठीक सै भाई, तेरा जी में हो ना, वो कर ले भाई। मेरे तो कर्म में यो लिख्या सै दुख पाणा और काम करणा, कर लूंगा भाई। आजा बाबू, छो में ना। अरे छो में तो के आऊं भाई। सुणै के? हाँ। के कदी फोन करे थी? के हो गया? ओ, वो के था? थारी माँ का जिक्रा करूँ थी। ये माँ के जिक्रा करण लागी थी? अरे जिक्रा के, पहले थारी माँ अपने सर पर बोझ थी, रो पीट के ना वा सुनीता ब्याही थी, वा भी आके धरी गई। के करणा चाहवै है ये, इस घर ने छोड़ेंगी, कोन छोड़ै? घर ने भी छोड़ेंगे, सारा काम होगा, टेंशन ना ले। इसी इसी चीज सोच राखी है मैं, देखिए कोई दिन की बात सै। कौन सी थ्यावस की बात करो थम? के थ्यावस करां? न्यू बताओ मन्ने, बाहर ना बुला राखे थे, के समझाओ थी? मन्ने तो ना लागता कोई बिना खर्चा की बात करी होगी। बाहर ना बुलावा कोन थी, मैं गया था, अर जाके देख के आया था के करे, रोण लाग रही थी बैठी। बोली, मेरी बेटी की चांदी की चूड़ी तो पहराऊं कोनी, सोने की पहरा दूंगी। माँ क्यों सोने का रुपये लगाओ माँ, तो एक काम करा ना, ब्याह कर दे इसका, ठीक रह ना। वो ठीक करे। और? जड़ै चूड़ियां में सदा थी, उठै दोबारा टूम बनवाओगे के? किसी बात करके आए हो तुम? अरे बावली, पूरी जिंदगी छाती पे झेल लेगी किसने, हैं? एक तो रांद कट जाएगी। हमने देख तो ब्याह बू कोनी होया करे, ठीक सै। विधवा होया पाछे दोबारा फेरे ना पड़या करे। फेरे गेरण की क्या जरूरत सै अभी ने? चुन्नी उड़वा के भेज दें किसे गेली, रांद कट जाएगी। अगले अपना ही पंडा छुटेगा। ले जाएंगे। हैं? खाली थोड़ी लेके जाएंगे अगले। टूम ठेकरी सब कुछ चाहिएगा। दाम ले जाएंगे, ले जानी घणे बैठे से बावली। देखांगे के करोगे के नहीं, पर जे अगर 1 रुपया भी ऊपर लग गया ना, तो मैं तो दूंगी नहीं। ऊपर के 1 रुपया लगाऊंगी कोनी मैं, मेरे तो गंदा आदमी कोनी, ठीक सै। अर माँ बणो के राखणी पड़े है, तने बेरा अच्छा कोनी इस चीज का। थारी माँ ने भी बेरा के थम किसे और मैं किसी हूँ, ठीक है, बस लोग दिखावा के रिश्ते नाते निभाण लाग रहे हैं। ठीक सै, ये माँ खातर है ना, न्यू ना पड़े उल्टी सीधी तो। लाड भी आवे थमने तो। अरे वो आखिर माँ सै मेरी यार, तू बोली जा कई बार। ठीक सै, माँ है थारी, देख राखी मन्ने। ठीक सै, बना ले चा। सारे पौधे सूखे पड़े, बेरा ना पाणी ना घालते के ना। सुनीता। हाँ माँ। बेटी, भगवान ने जो मंजूर था, वो भगवान ने कर दिया। माँ, इब इस बात ना भूलेगी, कोना भूले। जब जवान बेटी छाती पे विधवा होकर बैठ जाए, तो वा बात भूली ना जाया करे बेटी। माँ, बेरा हमने ये बात ना भूली जावे, पर या सब्र की घूंट तो पीणी पड़ेगी ना माँ। आज ना तो काल भूलना तो पड़ेगा। अर इब थाम भी न्यू ही करे जाओगी, मेरी हिम्मत बढ़ाणिया कौन है? एक थाम ए तो हो जो मन्ने दिखे है कि हाँ, मेरा सहारा है, मेरे दुख सुख पूछणिये है। या ए बात तो मैं तेरे तै करण आई हूँ। तू एक बात बता, सारी उम्र तो न्यू घरां बैठी ना सधै ना, अर फिर तन्ने तेरे भाई भाभियां का भी बेरा है, जब तेरा ब्याह होया, जब इनने के हाथ ना लाए थे। मैं न्यू ए सोचूं हूँ, इब तन्नै कै तो आगे पढ़ा लिखा दूं, अर ना तो तन्नै दूसरी जगह ब्याह दूं। माँ, के सोचण लाग रही है तू? मन्नै कित्ते ब्याह ना करवाणा। जब भगवान नै एक ही में खुशी ना दी, तन्नै के लागै मन्नै दूसरी बार भी खुशी मिल जाएगी? मन्नै कोनी करवाणा माँ यो ब्याह बू। बेटी, इतने भी माड़े करम ना हैं अक म्हारी गेल हर बार न्यू होगा। तू बुरा क्यों सोचै है? अच्छा भी सोच के देख, तेरा घर बस जाएगा। अर फिर मैं सदा थोड़ी बैठी रहूंगी। तू भी माँ बेरा नी किसे किसी विपदा में गेर दे है। कोई सोचण समझण की बात कोना। तू कहवै नी, एक बार सोच के देख, खुश होके देख। देख लिया मन्नै खुश होके नै, के मिल्या? कुछ भी तो ना। जब भगवान नै बस्या बसाया घर उजाड़ दिया मेरा, तो मन्नै इब के उम्मीद है कि मेरा घर बसेगा? ना माँ, अगर तेरी बेटी नै खुश देखणा चाहवै ना, कोई बात कोनी, मैं दुखी रहूं या सुखी रहूं, पर कम से कम नू तो है कि मैं अपण्यां के बीच में तो हूँ। भाई भाभी की रही बात, तो कोई बात कोनी, जिस तरह राखेंगी ना मैं रह लूंगी माँ, पर मैं ब्याह ना करवाऊं। पर मैं ना रहण दूं तन्नै नू। मैं नू चाहूँ मेरे जीते जी तेरा घर बस जा। अर जे तन्नै ब्याह नी करणा तो तेरे मन की बता दे। जे तन्नै आगे पढ़ाई करणी है तो मैं तन्नै पढ़ा दूंगी, किते कामयाब हो जाएगी, अपणे पायां पे खड़ी हो जाएगी, फेर तन्नै क्यां की जरूरत ना पड़े। माँ, अगर तू या बात कहण लाग रही है ना कि आगे पढ़ाई लिखाई कर ले, कामयाब हो जाएगी, अपणे पैरां पर खड़ी हो जाएगी, तो इब्बे मेरे मन में इसी कोई बात कोनी, ना मेरे में हिम्मत इब्बे। या बात मैं सोच के बता दूंगी। पर हाँ, अगर ब्याह करण की कहवै ना, तो या चाहे तू आज सुण ले, चाहे काल सुण लिए, मैं यो ब्याह कोनी करूँ। कोई बात ना, तू इब्बे तैयार ना है इस चीज खातर, थोड़ा टाइम ले ले, सोच समझ के बता दिए, जो तू कहेगी वो ही करूंगी। के कर रहे हो? किमे ना, फोन में लाग रही हूँ। वो मैं नू कहूँ थी तमन्ना कि मन्नै मेरे बारे में कुछ सोच्या है। अच्छा, के सोच्या है? वो कि मैं इब आगे पढ़ाई करना चाहूँ हूँ, तो मैं नू सोचूं थी, अक तू अपनी कॉलेज में बात कर लेती, उड़ै एडमिशन करवा लूँ और मैं भी। पढ़ ले बेबे, अच्छी बात है, पर मेरे कॉलेज में एडमिशन क्यां तै करवावे है, दूसरे में करा ले। वा तेरे साथ में नू है, साथ बन जाएगा ना, तो तेरे साथ जाऊंगी तो थोड़ी सी हिम्मत भी बढ़ जाएगी। दोनों बाहण कट्ठी चली जाया करांगी और कट्ठी आ जाया करांगी फिर। देख बेबे, हिम्मत की बात तो ऐसी है, तू गयोड़ी है, तन्नै सारा सब कुछ बेरा है। और रही बात मेरे कॉलेज की, तो उसमें तो एडमिशन ना करवाण दूं मैं, बेइज्जती हो जाएगी मेरी। बेइज्जती बेबे, किसी बेइज्जती हो जाएगी? और मन्नै किसी तै बता थोड़ी राखी है कि मेरी भाण विधवा है। मन्नै हाक राखी लंबी लंबी, और उड़ै जाके तू गेल्यां है, कती भी ना। तो तमन्ना, तू किसी बावली बात करण लाग रही है? विधवा हो रही तो इसका मतलब कोई मेरे मुंह पर थोड़ी लिख रहा है कि या विधवा है। मैं विधवा बन के थोड़ी बाणा तो जाऊंगी। यो ही पैर कै जावेगी, फिर किसकी बदनामी? मैं देखिए। तो कोई बात कोनी, तू जिस तरह जाओ उस तरह चली जाइए, मन्नै कोई दिक्कत कोनी, मैं तेरे गैल जाण की टाल कर दूंगी। और घर तै तो साथ चाल पड़ां हां। देख, धक्का तो फेर वाही बात करे है, बात तो सेम में होगी, चाहे घर तै चाल, चाहे कॉलेज में चाल। अच्छा है बेबे, आज तक मेरी वजह तै शर्म आण लाग गी। वाए भाण आज हूँ और वाए उस्से दिन थी, जब तो तू बड़ी चौड़ी छाती करके चाल्या करती, अक या मेरी बड्डी भाण है, हमेशा साथ रहा करती। आज तन्नै मेरे गैल शर्म आण लाग गी। साथ तो इब भी हूँ मैं। तो इब कौन सी साथ, अगर मेरे साथ चालण में शर्म आवे है, कि विधवा ही तो होई हूँ, और तो कोई कमी कोना ना मेरे में। तो विधवा कोई नॉर्मल चीज होवे है के? तू देख लिए तेरे हिसाब तै, तन्नै जाणा हो तो ठीक है, पर मेरे ला में एडमिशन ना करवाइए, हाथ जोड़ूं हूँ बस, मन्नै आवे शर्म। मेरे यार दोस्त सारे बेरा ना के कहेंगे फिर। कोई बात कोनी, तन्नै तेरे यार दोस्तां की टेंशन है, भाण की चिंता कोनी, किसकी जिंदगी खराब हो रही है। आज मेरे परिवार नै मेरे साथ चालण में, बैठण में, बोलण में शर्म आवे है। यो बुरा टाइम तो बेरा कोनी बेबे किस में आ जा। टाइम टाइम की बात है। खैर कोई बात कोनी, तू तेरी कॉलेज में ना एडमिशन करवा तो कोई दूसरा कॉलेज होगा, क्योंकि तू जावा तन्ने बेरा है। हाँ, दूसरा में करवा देगा भाई, तो कह दूंगी मैं। ठीक सै, किमे ल्या के देणा हो तो बता दिए। चाह और लेकर आ। दीपक, तमन्ना है। हाँ माँ। आइयो बेटा एक बै, सुनीता ने भी बुला लइए। आ जा। सुनीता है, बोलो माँ। क्या कहती माँ? बैठ जाए, घणी लांबी होंदी जा है, उठ सी होगी। तो भाई तू ही बैठ जा। क्या हो गया माँ, तो पूछ तो ले। माँ, के बात होगी? एक बार इन्हें बैठ लेने दे, बैठेंगे तो। बैठ के माँ। देख बेटा, बात है इसी, मन्ने थारे तीनवां में कोई फर्क कोन्या। अर मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरे मरे पाछे थारे बीच कोई रोले ना होवे। तो या ही बात सोच के प्रॉपर्टी के तीन हिस्से करना चाहूँ हूँ। एक सुनीता का, एक हिस्सा तेरा अर एक तमन्ना का। तो माँ, छोरियां के के हिस्से होया करे? बेटी, मन्ने बेरा है अक माणस टाइम के हिसाब तै बदल जाया करे, सदा ये दिन ना रहने। देख, मन्ने हिस्सा चाहिए कोनी, क्योंकि मेरा ब्याह हो जाएगा, मैं आगले घर की हो जाऊंगी। रही बात बेबे की, जे इसका थम आगे ब्याह करो तो ठीक सै, अर ना करदे हो तो एक हिस्सा भाई ने दे दे, एक बेबे ने, एक तू राख ले। तू ही बे नादान है, सारी बातां ने ना समझती। बात तो वाए रहगी, हिस्से तो तीन ए हो गए, माँ का आ गया, तेरा गया, तो यो के मतलब सै माँ? मतलब यो है, थारी माँ ने भरोसा कोन्या म्हार पे। अर माँ, हम के इनका कुछ करते कोन्या? अगर ये हमने इतनी भूंडी लागती ना, तो कदे के धक्के मार द्यूं। अर मैं, आप इसी बात कुकर सोच सको हो? एक बात पूछ माँ तै, सुनीता ने लेके आया, उस तो अगले दिन माँ तो मन्ने या कही थी, इसकी दो रोटी का राह कर माँ, ब्याह दे, किते भेज दे, हैं? माँ, के बात माँ, भेदभाव करे म्हारे में? अर अगर आपने जमीन के हिस्से करने तो इसका मतलब तो यो होगा ना कि आप तो नू सोचो कि या भी विधवा होके आ जाएगी। आप नू सोचते नहीं कि मेरी छोरी आगे बढ़े। अरे मेरी भाण सै माँ ये, इन खातर बुरा सोचूंगा के मैं? मैं ब्याह की सोचण आला हूँ, अर तै हिस्से करण की सोचे है। अरे बात ही तो करी है, कर थोड़ी दिए, पहले पूछ तो लो। तमन्ना। हम तो सिर पर चढ़ गए राशन पानी लेके। बात करनी और कहनी अर करनी बराबर ही हो जाया करे। भाई, हमने दोनों भाणा ने किम्मे ना चाहिए, ना जमीन चाहिए, ना यो घर चाहिए। रही माँ की बात, तो माँ ने तो तीनों औलाद एक सी है ना, तो माँ तो अपने फर्ज पूरे करने लाग रही है। ये सारी चीज तन्ने यार। एक बार ब्याह दी ना, दोबारा भी ब्याह देंगे। फर्ज का मतलब यो ना होया करे कि जमीन बांट दो। अगर माँ जमीन बांटे तो फिर कर्जा भी बांट। इसके ब्याह का कर्जा हमने तारा था, और उसके ब्याह में जो कर्जा होगा वो भी हम तारते, तो बांट दिए कर्जा भी। तो भाभी, हम के जमीन लेवां हां? तो हम देवां भी कोनी। यही तो बात है, तम ऊं तो न्यू कहो हो कि हमने ये प्यारी लागे हैं, सारे फर्ज निभावांगे। अरे जब हिस्से की बात आई तो थारे इतना जोर क्यां तै पड़ रहा है? माँ, वा पागल सै, उन्हें ज्ञान कोन्या। देख, तन्ने बात करी है ना, ठीक सै, दे दे हिस्सा इन्हें, कोई बात। कुकर दे दूं? हाँ, दे दे, कोई दिक्कत कोन्या। मेरी भाण सै, पाछे नाम करवा देंगी। नाम क्यूकर करवा देंगी? माँ, एक बात बता, अगर मैंने आज इनते हिस्से दे दिए तो कल ने मेरे बालकां का मैं के बंटवारा करूंगी, के हिस्सा दूंगी उन्हें? जो थारा हिस्सा आवे, वो तुम अपने बालकां का करियो। ठीक सै, ना ए मानती ना, करवा दो जमीन नाम। ठीक सै माँ, वकील तै बात करी, कोनी करी? मन्ने इब किसे तै बात ना करी है। रुक जा, मैं करूँगा इसका इलाज। इब तो खुश हो गए थम सारे, तू भी खुश होगी सुनीता। ले, तीन कागज सै, एक तेरा, एक मेरा, एक इसका। माँ ने तो हिस्सा चाहिए कोन्या, पर तीनवां नाम ना तो हिस्सा चाहिए है। ले माँ, तीनवां साइन कर दे। हाँ, और एक कागज सै, लिखाई मैं करवा दूंगा। ले भाई, रोण लाग रहा है, मैंने प्रिंट कढ़वा के ले दियो इनके। माँ, तै आड़ै करिए साइन इस बड़ में। एक ही कागज पे सारे जने? हाँ, कोई दिक्कत कोनी। सारे कोनी, ये तेरा कागज है। तो थारी माँ के भी तो साइन होने चाहिए ना। हाँ, करवा दी। मंजूरी। तो। ले माई साहब को कर। अरे देखी जागी, हिस्से बराबर ही होने चाहिए। ले सुनीता, तै भी कर दे। एकदम तो घर में या हिस्सा वाली बात कित तै आगी? बेरा कोनी। थारी माँ ठा के ल्याई है, हमने तो ठाई भी कोन्या। फेर नू कह देंगे कि भावज गंदी है। अरे माँ, ये बात सुन ले, ब्याह का रह गया काम, दोनों का ब्याह करके ने अर भेज दे, ठीक सै ने, इब तो राजी हो जाएगी, खुश हो जाएगी तो मान जा। जमीन दे दियो इन्ने। तो रुस्से क्यों होता है, बावली हो रही के? बेटा। मैं तेरे नू कहा करता माँ, हमेशा समझाई थी मैंने। तू बहू ने समझा कि मैं जो कर रही हूँ, इस घर की भलाई खातर कर रही हूँ। माँ तो भलाई सोचे है, उसका दिमाग में भलाई कोन्या। इसी भलाई का के फायदा, जो भलाई करण तै घर में लड़ाई होवे। और के माँ, बेबे सही कवे है, भाभी नाराज कर दी, भाई भी दूर हो जाएगा, सिर्फ इस जमीन का चक्कर में। अर हमने क्या में चाहिए है? जे तने पाड़े तिवाड़े करने थे तो तू ब्याह बाद में कर लेती, हम आड़े तै चले जाते, भाई की थी वा। बेबे, जो माँ ने फैसला लिया है ना, वो अच्छा खातर लिया है, अपने तीनवां खातर। ठीक सै, माँ तीनवां का नाम जमीन करना चाहवे है, कर देगी। आगे के बेरा, राम के करे, के ना करे। क्यों माँ? अरे पहले ही बुरी क्यां तै सोचो हो? हो जाया करे, आदमी ने जब सूझण लग जाए ना, आगे ती की सूझ जाया करे। अब वा बात माँ के लिए हो रही सै। कोई बात कोनी, माँ का मन राख दिया ना, इब आगे म्हारा काम है, हम दोनों भाण जमीन राखां या ना राखां। ठीक सै, कोई बात कोनी माँ, मैं जाके वकील ने दे आऊँ, आज करवा दूंगा काम। बैठो तुम। तू इब बालक है, सारी बातां ने ना समझती। मैं सारी बातां ने समझू हूँ, अनपढ़ कोनी, मैं पढ़ी लिखी हूँ। ठीक सै, पढ़ी लिखी। क्यों बहस करने लग रही हो? भाई, मन्ने तो यो अच्छा लाग्या कोनी, बिना मतलब नहीं, सारा के थोबड़े सूजे सूजे हांडेंगे, बोलेंगे, उससे ना खाण ना भागेंगे। टाइम के हिसाब तै सब काम ठीक हो जाएगा, तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। पढ़ाई पे ही ध्यान है। जो भी होने लग रहा है ना, सिर्फ मेरी वजह तै होने लग रहा है इस घर में। तेरी वजह तै किस्मत लिख दी बेरा नी भगवान ने मेरी। तेरी वजह तै कुछ ना होता, जो होण लाग रहा है, सही होण लाग रहा है। देखो। ताई, ताई, कड़े गई, कोई भी ना दिखता। हाँ बेटा। ठीक सो के ताई? ठीक सूं मैं तो, बैठ जा। बैठ जा ताई। वो मैं उसका किल्ले काले बेचे हैं के तमने? किल्ले क्याले? ना भाई। वो काल मैं खेत कानी गया ना, तो उड़े नरे आदमी हांडे थे, बोले, "उरे यो करांगे, यो करांगे।" मेरी ओड़ तै तो बेच दिए दिखे हैं। ना बेटा, तीनों बालकां के नाम तो तरवाए हैं मन्ने, बेचे तो कोन्या। ताई, तू नाम कराण की कह, जिस हिसाब तै उड़े आदमी थे ना, मेरे ख्याल तै तो किल्ला बेच्या ही है। के तो तन्ने ना बेरा, या तू बतांदी कोनी मेरे ते। हाँ भाई, बेचे तो मन्ने बेरा होता। फिर क्या होगा, तो बेच दी तो म्हारी जमीन, हम बेचनी है। देखा ताई, कहूँ था ना बेच दिए। हाँ। माने कोनी मेरी। तन्ने बिना बूझे क्यूकर बेच दिए? बिना बूझे? मेरा नाम थे, 1.5 का 1.5 किल्ला बेच दिया मैंने, क्या दिक्कत आवै थी? तेरे नाम थे? हाँ, क्या हो गया माँ? मन्ने तो तमन्ना के अर सुनीता के भी नाम करे थे। उनने सारी तो जमीन म्हारे नाम है माँ, थारा बेटा का। वो जो आपने कोरा पेपर पे साइन करे थे ना, दिमाग तो लगा लेते, आपकी औलाद है, डेढ़ स्याणी है। अर माँ, मेरी बाहणां ने कोरा कागज पे के लिखा था, वो बेरा तन्ने? करे तो नशा में था, उसका आगे मन्ने लिख दिया था कि वो सारी जमीन मेरे भाई का नाम करां हम, म्हारी। ठीक सै? अरे माँ, उस जमीन के वारिस हम हाँ, म्हारी मर्जी, कद्दे बेचां, कुकरे बेचां, अर किन्ने दामां में बेचां। आप हो कौन पूछण आले? अर सोमड़, थोड़ी बहुत तो शर्म आणी चाहिए, घर की घर में आके माँ बेटा ने भिड़ाण लाग रहा है। भाभी, मैं तो बूझण आया था कि सच में बेचे के ना। तो बेच दी तो के बड़ी बात होगी, इसमें पूछणा के था, म्हारी जमीन, क्यों माँ? हाँ। हाँ, सही है भाभी, चल, ठीक है। इतना बड़ा धोखा। बेचो किल्ले। इस चीज तै तो मैं डरूं थी। माँ। जब तो मैं उन छोरियां का नाम करूं थी, और तुमने मेरे रहते रहते इतना बड़ा धोखा कर दिया। माँ, बस, बहुत हो लिया। अरे आपकी हिम्मत कुकर हुई मेरे ऊपर हाथ उठाण की? तू चुप हो जा बीच में, तेरा कोई मैटर कोन्या। और जो आपने मेरे ऊपर हाथ उठाया ना, बहुत महंगा पड़ेगा, बता दूं हूँ। धोखा, धोखा, के धोखा दे दिया? थारे बहू बेटे हैं हम भी, मानो तो, और अगर ना मानो तो कुछ भी कोनी। की हो रहा है? क्यों थप्पड़ मारे है माँ? तू घणा भरोसा कर रही थी ना भाई भाभियां पे, देख ले इनने के खेल खेल्या है। खाली कागजां पे साइन करवा के सब कुछ अपने नाम कर लिया। फिर क्या हो गया? तो जमीन मेरी थी, मेरे नाम करवा ली, दिक्कत क्या है? तो भाई, हम तो पहले ही कहां थी, अर सारी जमीन तेरे ही नाम है। पर ये धोखा करने की क्या जरूरत थी? धोखा के था इसमें? अरे ठीक सै, जमीन नाम होगी ना, हाँ। राजी हो ना, बस बात खत्म। राजी हाँ, अर किल्ला बेच दिया तेरा भाई ने। तो मेरा पी घर में तो आए। कोई बात ना, तो इनकी जमीन माँ, चाहे बेचो, चाहे रखो, चाहे बो, किमे करो। बेबे, इनकी जमीन जमीन कोना, यो घर भी म्हारा है। हाँ। अरे मेरा फैसला है कि मैं थमने इस घर में रखूंगी या ना। और जो आज तेरी माँ ने मेरे ऊपर हाथ ठाया है ना, मेरा बर्दाश्त नहीं है या चीज। तो मैं न्यू कहूँ, गोली गेड़ हो ले इस घर में, थारा 1 मिनट भी मेरा बर्दाश्त नहीं हो, थम उरै खड़ी हो, बता दी है। यो के मतलब होया? तो सिर पे बिठा के रखूं थमने? के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ मैं माँ। कड़े न्यू तो देखो। भाई, वा तो बिराणी जाई है, वा तो ना सोचेगी म्हारा बारे में, पर तू तो म्हारा सगा भाई है ना, तू तो म्हारे कानी देख, तू तो सोच ले कि हम इस घर ने छोड़ के जावांगे तो कित जावांगे? तो बेबे, मन्ने मतलब कोन्या, मेरी ओड़ तै कुएं में पड़े, जेहर में लिकड़े, कित्ते मर, ठीक सै ना, तेरे तै ना मेरी माँ तै, मेरी माँ के, थारी माँ तै, और ना उस तै। चल। ठीक सै? तेरी भी है भाई। चल। क्या की माँ सै? चल माँ। माँ थारी क्या है? अच्छा। वो दिन ना भूले जब आंगली पकड़ के तू चल ए! और पढ़ाया लिखाया। फालतू बोलण की जरूरत ना, आगे नै हो ल्यो। या माँ वाए सै जो थारा जमीन नाम करवावै थी, मेरे ख्याल में जमा भी ना सोचै थी। और तू अटके करी, मैं जाणू सूं, थम कोनी जाणदे बेटी, हैं? तो हम तो किमे ना कही ना। तम बस। छोड़ माँ, हाथ ना पकड़ मेरा, ठीक सै रे? तू माँ। बेटा, सोच तो हम वो कौन जावांगे हम? चल तू भी लिकड़ो। गेट तै बाहर हो लियो तीनू की तीनू, बता दी है। शर्माई की हद हो है। माँ, इतना ना बेरा था कि वो इतना बदल जाएगा, सिर्फ एक जमीन के टुकड़े पे। जल्दी जल्दी चले जाओ। आज बाबू जिंदा हुंदा तो आज यो दिन देखना ना पड़ता। कड़े गया? उरे ग्राउंड में ही पाया करे इस टाइम तो। हाँ, हो रहा। अरे, के हाल भाई संदीप? अरे सोमड़, सुणा दे। ठीक सै भाई, के करे खड़े एकला? अरे एकला के है, इसमें डांगर बड़ जा है, फिर ये नटने दे हैं पाड़। अरे तो खेलण कोनी आंदा, कै दिन हो गए? अरे खेलण की, मन्ने तो एक बात करनी थी यार। बात करनी थी? किमे सीरियस लगा तो बता, के बात थी भाई? अरे मेरे लिए ताई है ना, तो तेरे लिए ताई? हाँ, वो दो छोरी रही, दीपक की मम्मी रहे। अच्छा, अच्छा। हाँ, तो दीपक ने उन गैली धोखा कर दिया और मेरे लिए ताई और दोनों बाहण ने वे घर तै काढ दी। के, घर तै काढ दी? क्यों भाई, के बात हुई? झूठ बोल के ना ताई पे और दोनों छोरी पे साइन करवा ली और सारी जमीन हड़प गया। अच्छा रे। इबे उन पे नू है यार, ना तो किते जाण का रास्ता रहे, दो छोरी गैल हैं, कड़े जांगी तीनों। तो यार चाला है करया, किसे का माँ बाप होंदे कोनी, वो ऊँ दुखी, और जिसका माँ बाप हो, वो ऊँ दुखी सै। पर न्यू बता सोमड़, मैं तेरी के मदद कर सकूँ इस बारे में भाई, किमे जरूरत हो, वा बता, तेरा भाई वा पूरी करेगा। जरूरत तो बस या है, उनका किते रहण का प्रबंध करवा दे यार संदीप भाई। रहण का तो वे भरया जाडा में तीनों कित जांगे? भाई, किस तरह के देख ले भाई, वे दो कवारी छोरी हैं यार, और गैल्या ताई है। कवारी कोनी, वो तेरे पड़ोस में है, वे है ना, तू तो कहता एक विधवा भी होगी। हाँ, वे, वे, वे। भाई देख, मैं कहंदा भुंडा तो लागूंगा इस बारे में, मैं उन्हें, मतलब, मेरे घर न ले जा सकूं के? भाई, देख ले, तन्ने जो जिस बर ठीक लागे ना, उस बर कर ले। बढ़िया, मेरा बाबू भी कमाओ के है, घर नहीं है, और खेती बाड़ी, और बढ़िया मैं कमाऊं हूँ। संदीप, दर दर भटकण तै बढ़िया तो तेरे घर ने ठीक सै भाई वे। अरे, सही हो जाएगा, उन्हें सारा मिल जाएगा। और देख, वा जिसी भाई माँ तो माँ सबकी माँ हो है। मन्ने भी माँ का सारा मिल जाएगा, माँ का प्यार मिल जाएगा। और चलो। जब भी मैं तेरे धोरै आया। सुन, वे कित गए हैं, कित नहीं, मन्ने नू बता। वे मंदिर धोरै पहुंचे होंगे भाई, घणा तो घणा ही वे लग। अच्छा रे, वो मेरे ख्याल में किते और जाण की सलाह में है, और जाएंगे किते, किते ठिकाना नहीं हो। कोनी बेचारा पे। चल, आजा ठीक है सोमू, मैं सीधा मंदिर धोरै जाऊँ। ठीक है, ठीक सै भाई संदीप। हाँ, ठीक सै। माँ, कित सहारा है, कौन है अपना, आपां कित जावांगे? ये तो बेटी एक करा रह गया मरण का। माँ, किसी बावली बात करण लाग रही है। इब तो हिम्मत हारगी के? और जब तू हिम्मत हार गई, फिर म्हारा के है? देख, माता रानी के दर के आगे बैठे हाँ, माता रानी आपां ने राह दिखावेगी, वा ए किते लेके जावेगी। हे मेरी माता रानी, करिए दया। के भली करेगी माता रानी, उसने नहीं दिखता कि मैं दो दो जवान छोरियां ने लेके कित जाऊंगी। अर थारा भाई, उसने कती न्यू ना सोची। बस माँ, अगर भाई होता ना, तो आज यो दिन देखणा कोनी पड़ता। आज हम आड़ै न्यू लावारिस की तरह कोना बैठ्या पांदे। माँ, तू मामा धोरै फोन कर ले ना, वो ले जागा। बेटी, जब सगा भाई होकर तेरे भाई ने हम घरां नहीं राखें, तो दूसरा कौन किसका हो है? तो फिर तो तू सही कहवे है, अपना तो जीण का कोई मतलब ही कोनी। हाँ माँ। मर जावां तो सही है। यो ही रास्ता है बस, इससे बढ़िया तो हमने तू मार ही दे। देखिए, म्हारी वजह से मेरी माँ ने भी कितनी तकलीफ हो रही है। इसी निर्भाग बेटी हुई हम तेरे। ना बेटी, तम तो मेरे जीण का सहारा हो। तमने ही देख के तो मेरे में हिम्मत आवे। एक राह बंद होया है तो भगवान दूसरा जरूर खोलेगा। देखो, इब तो कब खोलेगा और कब ना, यो तो माता रानी ही जाणे। म्हारे माँ चारों तरफ के रास्ते बंद हो लिए, इब तो उम्मीद ना रही। माँ, मैं कॉलेज में जाऊँ थी जब इस पैंट में किमे 100-200 रुपये पड़े हैं, तन्ने भूख लाग रही है तो ले आऊँ किमे? हाँ बेबे, माँ। ये दिखे तीन। चाय का कप बनवा ल्यां बस। ना बेटी। सिर दुख रहा होगा ना, अर तेरा तो टाइम भी हो रहा है चाय पीने का। मन्ने कुछ ना चाहिए बेटी। नमस्ते आंटी जी। वो भाई। दीपक की मम्मी आप ए हो के? हाँ भाई, तू पिछाणा कोना भाई को? मैं तो, सोमड़ ने तो जाणदे होगे। हाँ, वो तो मेरे चाचा का छोरा। मैं उसे ने भेजा हूँ कि ले थारे गेली, थारे बेटा ने नाइंसाफी करी है। हाँ, मैं उस चक्कर में आया हूँ कि मैं कदे कोई थारे गेली गलत ना कर दे या फिर थमने कित ठिकाणा है इस कलयुग में, क्योंकि कोई किसी का कोनी अड़ै, जो सगा बेटा है ना उसका। पर मैं थमने है ना मेरे घर ने ले जाणा चाहूँ। ना ना, हम तेरे पे बोझ ना बनना चाहते। बोझ कोनी, यो तो मन्ने सोचो मेरे सौभाग्य है कि मैं थमने ले जाके थारी सेवा पाणी करूंगा। देखो, मेरा माँ कोनी, मैं थमने माँ के दर्जे ते ले जाणा चाहूँ। बेटा, थम मना ना करियो। जब सगा बेटा ही अपना ना होया, तो हम तेरी गेल क्यूकर चालां? तू तो फिर भी पराया है। देखो, उस पे माँ थी, उसने कदर ना थी। मन्ने माँ देखी कोनी मेरी, जिसने मेरे ते जन्म दिया, मेरे बाप ने पाल्या। पर मैं या कहना चाहूँ, जो अपना ना कर सके, वे पराया कर दिया करें। मैं थारे पां पकड़ लूंगा। ना, ना। तो मेरे गेली चालो, थारा होया पाछे उस घर में सब किमे हो जाएगा, क्योंकि एक माँ की कमी है जो थम पूरी कर दोगे। और जो थम जिस तरह कहोगे ना, इनकी ब्याह, शादी, पढ़ाई लिखाई, सारी मैं उठा लूंगा सारी जिम्मेदारी, क्योंकि मेरे पास पैसा है, पर भाई। सुकून कोनी उस घर में जो थारे जाए पाछे होगा। हो सके है माँ, माता रानी ने सुन लियो। अर यो उसे का भेजेड़ा हो। नाटे ना, बिना सोचे समझे चाल। आज हाथ ना जोड़ो, हाथ जोड़ के थम मेरी बेइज्जती करो हो। मैं बालक हूँ थारा, और बालक माँ बाप आगे हाथ जोड़या करे, ना कि माँ बाप। आ जाओ, बैठो गाड़ी। बहुत बहुत धन्यवाद भाई तेरा। धन्यवाद नहीं। इसी पाप भरी दुनिया में कितने अच्छे इंसान मिले हैं। अच्छे तो थम हो जो मेरे गेली चाल रहे हो थम। आ जाओ, यो यो है घर। बाबू, बाबू, बेरा ना कित गए बाबू तो? संदीप? हाँ। अरे, ये कौन सै? ब्याह कर लिया या? बाबू, सारी हाण के ब्याह ब्याह, किमे और भी बात हो सके है। पहले बात सुण्या करो, बस थमने तो एक के रट पकड़ राख्या है कि ब्याह कर लिया, ब्याह कर ले। सुण ल्यो, के बात सै के नहीं। अरे तो फिर बात के सै? बात तो बता। बाबू, बात या है कि ये तीनों इनका बेटा नै घर तै काढ दिए, बेटा बहू नै। जो तू न्यू कहे ना कि बहू ल्या, बहू ल्या, मैं न्यू ब्याह की नाट्या करदा कि ये बहुआं का तो रूप ही इसा हो है, थे भी बाहर नहीं पांदा, जब मैं ब्याह करा लेंदा तो। अरे घर तै काढ दिए, उन्हें जमा शर्म कोनी आई? शर्म तो न्यू कोनी आई ना कि भाई उन्हें माँ मिल रही थी, मेरे बरगा का माँ कोनी तो मन्ने माँ की कदर सै, अर उन्हें कदर कोनी। तो बाबू देखो, मैंने यो फैसला लिया कि मैं इन्हें अपने घर ना ल्याऊं, इब ये आड़े रहेंगे। चलो बेटा, तन्ने बहुत भला काम करया यो। अब तू इन्हें ल्या ना, बेचारी कड़े जा रे, हैं, कड़े रह रे। और तन्ने बेरा जमाना खराब, एक काम कर, भीतर ले जा और चाय पाणी प्या अर फिर रोटी भी खुआ दी इन्हें। ठीक सै बाबू। ठीक सै ना? हाँ, जाओ बेबे। हाँ। आ जाओ आंटी जी। जा ले जा। ठीक सै। और आराम तै भाई, बूझ लिए और कोई दुख तकलीफ हो तो इनने। सुनीता। हाँ काका, आगे। हाँ, आगे बेटी। देख, खेत में तै ल्याया हूँ ताजा मूली, इनकी है ना भुज्जी बना ली, चाहे सब्जी बना ली, चाहे मूली तो काका धरी भी थी अपने, कल भाई लेके आया था। अरे कोई बात ना बेटा, ये न्यू सै, ये 10-15 दिन की सै, पाछे पाक जाएंगी, ये काम भी कोनी आवेंगी। न्यू कहूँ था बेटी, फालतू हो ना तो दो चार मूली पड़ोसियां के दे दे, उनके भी काम आ जाएंगी। ना काका, इतनी भी कोना जो पड़ोसियां का बांट देंगे। चार पांच मूली थी अर किमे ये ले आए, इनकी आज मैं भुज्जी बना दूंगी फिर। ठीक सै बेटी, भुज्जी बना लिए, चाहे किमे बना लिए, फिर मन्ने तेरे ते एक बात करनी सै। हाँ बताओ काका, एक बात क्यों, दो बात बताओ। बेटी न्यू सै देख, तमन्ना तो कॉलेज में चली जा सै, अर तू उरे घर नै मैं देख्या सै, घणी बै रोण भी लाग जा सै, उदास रह सै। तो बेटी तेरे तै न्यू कहूँ था मैं, तेरा भी एडमिशन कॉलेज में करवा दूँ, वो कॉलेज आला मेरा जान पिछाण का सै। वो काका, वो कॉलेज में? अरे बेटी, तू क्यों चिंता करे सै? तू मेरी धर्म की बेटी अर मैं तेरा धर्म का बाप, हैं? कोई शंका की बात कोनी। तन्ने जो भी पढ़ना हो, कितना पढ़ ले चाहे, सारा खर्चा मैं लाऊंगा। अर किसे बात की शंका ना करिए अक भाई तू दूसरे घर में आ री सै, यो तेरा ही घर समझ। ना काका, इसी बात होती ना तो हम भाई के साथ ना आंदे। इब तो हम अपना ही घर मानां इसने, हाँ। पराया थोड़ी ना मानां। अरे बेटी, न्यू सै देख, बाहर जाओगी तो तेरा भी मन राजी होगा, जागी आओगी, पढ़ेगी। और देख, मेरे भी कितनी खुशी हो जाएगी, पढ़ लिख के तू कामयाब हो जाएगी ना, तो भाई मैं तो बहुत घणा राजी हो जाऊंगा। ठीक सै काका, अगर थम इतनी जिद्दी कर रहे हो ना कि मैं पढ़ाई करूँ आगे, तो चलो थम मेरा एडमिशन करवा दियो, मैं भी आगे पढ़ना चाहूँ हूँ। ठीक सै बेटी, किसे बात की चिंता ना करिए। अर तन्ने न्यू कही ना मन्ने पढ़ना सै, मेरा जी राजी हो गया भाई। पर काका, मन्ने एक बात करनी थी। हाँ बेटी, बोले। वो अपने और पराए में देखियो कितना फर्क होवे है। जो अपने है ना, वो तो पराए होगे, और जो पराए है ना, वो आज अपने होगे। इसा क्यों हुआ काका? ए लाडो, सबकी सोच का फर्क हो सै, अर सब नै इंसानियत कोनी आंदी। जन्म जरूर ले ले हैं इंसान चोले में, लेकिन उन्हें न्यू कोनी बेरा भई तेरे फर्ज के सै, तेरे कर्तव्य के सै, अर तमने के करना सै। अरे एक माँ बाप अपनी औलाद खातर के कोनी करदा, लेकिन उन्हें इस बात का ज्ञान कोनी होंदा। अर वो हो ज्या सै ना थोड़े से गाभरू, सामर्थ हो ज्या सै, जिद उनका धक्के मार दे सै। मैं तन्ने कहूँ बेटी, जिस माँ बाप का आंख में पानी आ जा ना, वो डूब के मर जा, वा औलाद इसी होनी नहीं चाहिए। बाकी तू कोई चिंता ना करे। ना काका, ठीक सै ना? एक बात वा बात भाई गेल ना गई, न्यू कहा करे, रात गई, बात गई, इब उस बात ना भूल जा। उरे तन्ने कोई दुख तकलीफ हो तो बेटी मन्ने बता। ना काका, हाँ। कोई तकलीफ कोना और फिलहाल तो। कोई भी बात हो ना, तो कोई शर्माण की जरूरत कोनी है। मैं तेरा बाप सूं, और न्यू बताइए, भाई बाबू मन्ने या चीज की जरूरत सै, वा ए मिलेगी मेरी बेटी ने। ठीक सै काका, थम बैठो, ठीक सै मैं ना? चा ल्याऊं बना के ना। हाँ, ल्या बेटा। ठीक है भाई छोरी, इनके भाई बिचारियां पे दिल पे बीत रही सै, और जिसका दिल पे बीते उसे ने बेरा हो सै, दूसरे का तो उलगा कालजा हो सै, उनने के बेरा अक दुख के चीज हो सै। न्यू तो नहीं करना था उनने, घर के ताला मार दिया अर एकदम तै बेघर कर दिए, कड़े जावांगे? वे करके मैं तो न्यू सोची थी यार कि घर थोड़ी जागा, इतना रुपया लगावांगे तो दुगना बन के आओगा। हराम का रुपया था ना, किते न किते तो लिकड़ना था, अर आज लिकड़ गया। और आज इसी जगह खड़े हाँ, ना तो जाण नै कोई रास्ता और ना रहण नै कोई जगह। के करां? रास्ता तो कोनी दिखदा, खरा भी के जा, मेरी वजह तै तै भी बेघर होगी। अर देख, मन्नै कितनी मूर्खता आले काम करे थे, मन्नै एक माँ का दिल दुखाया था, भाणा का दिल दुखाया, इस चक्कर में ये काम होया अपणे गेली। और तो कुछ सै कोना, बाकी थारी माँ अर भाण पै माफी मांग ल्या एक बार, फेर न्यू भी ना बेरा वे सै कित। सै, मन्नै बेरा है। एक दिन सोमण बात करदा सुण्या था मन्नै, बात करा था, तो पूछ लूँगा मैं। चाल के, चाल। चलो, एक बार माफी मांग ल्या। और देखां के आपां नै जगह दे दें अक ना देवें धोरै रहण की। फिर जाके के मुँह दिखावांगे उनतै? थारे तै एक बात करनी थी जी मन्नै। हाँ जी, बोलो। हाँ, तो देखो, बात तो इसी सै, आके बात तो बढ़िया सै, देखो, थारी मर्जी, बाकी तो अपणा सुनीता बेटी है ना, इस खातर एक रिश्ता सै बढ़िया। जै आप कहंदे हो ना, तो मैं अगले नै न्यू कह दूँ अक भाई ठीक सै। जी, कौण माँ ना चाहती अक उसकी बेटी ब्याही जा, पर मेरे हाथ पल्ले तो कुछ कोनी। देख जी, हाथ पल्ले की कोई बात कोनी, आप मेरे घर नै आ रहे सो, अर ये मेरी धर्म की बेटी सै, तो देखो, मन्नै मेरे बेटे खातर, ब्याह खातर घणा ए जोड़या, अर फिर छोरा नाट गया, our new बोल्या बाबू ब्याह कोनी करवाऊँ, तो न्यू सै जी, मैं इन छोरियां का कन्यादान कर दूंगा, मेरी देहल कुंवारी कोनी रहेगी, अर मेरे भी खुशी होगी अक मन्नै मेरी बेटियां कन्यादान करया। देखो, आपका जै कोई 19-20 हो ना, अक भाई तो आप बता दियो जी, आप जब खुश होगे तो ए मैं यो रिश्ता करूंगा, ना तो टाल कर दूंगा। ना जी, आपकी सारी बात ठीक है, पर मैं यो एहसान क्यूकर लूँ आपका, और क्यूकर मैं कर्जा तारूंगी? यो एहसान कोनी होंदा जी, न्यू कहा करें सैं, इंसान के इंसान काम आया करे। और देखो, तम तो दुख में सो, मैं थारी थोड़ी बहुत सहायता कर दूं ना, तो इसमें के दिक्कत है? अर भगवान देखे सै सबकी, थारे भी मैं तो सोचूं हूँ भगवान है ना, सोले दिन आ जा। ठीक है जी, पर एक शर्त पर या मदद लूंगी। हाँ, बोलो। जब मेरे धोरै पीसे हो लेंगे, जब मैं आपका सारा कर्जा तार दूंगी। कोई बात कोनी जी, वा आपकी मर्जी, ठीक है ना? और ना दो ना, तो भी मेरे कोई दिक्कत कोनी। क्यों, मेरा न्यू सै, अक पीसा है ना जी, यो ऊँ भी चल्या जागा, के तो कोई उधारा ले जाओ, खा के मर जागा ना, और क्याहें में लाग जागा। अरे न्यू सही धर्म में तो लाग जागा। आपकी बहुत मेहरबानी। एक तो सगे रिश्ते हैं जिन्नै धक्के मार के घर तै काढ दिए, अर एक तम हो जिनकी गेल कोई रिश्ता भी कोनी, अर फिर भी इतना करण लाग रहे हो म्हारी खातर। आपका यो एहसान कदे नहीं भूलूं। देखो जी, कोई बात कोनी, माणस में इंसानियत होणी चाहिए। अरे मानव चोला मिल्या सै, इसमें कोई बढ़िया कर्म करणा चाहिए, ना कि न्याऊ। पाप तो कदे करणा ही नहीं चाहिए। अर यो तो मेरा न्यू ला ल्यो, भगवान नै सौभाग्य दिया सै, अक मैं किसे के काम आण लाग रह्या सूं अर किसे का धर्म होण लाग रह्या सै, इस तै खुशनसीब और कौन होगा, बताओ? यो तो जी आपका बड़कपन है, जो आप म्हारे बारे में इतना सोचो हो। तो कोई बात कोनी जी, आप है ना किसी बात की चिंता ना करियो, ना कोई शंका करियो, हैं? और ठीक सै आप जाओ, मैं उसतै बात कर आऊँ सूं, उसनै कह आऊँ सूं, पक्की कह दूंगा, ठीक है जी? ठीक है जी। सुनीता, बेटी, इब इस बाणे नै बदल दे। मेरे पे तो इस बाणे में देखी नहीं जाती। अर तेरे रिश्ते की बात चला राखी है। इब तन्नै ये धोले लत्ते पहरण की जरूरत कोन्या। और के बेबे, इब तू भी रंगीन कपड़े पहर सके है। तेरा सूट सिमा के धर राख्या भीतर, वो बदल ले। ठीक सै माँ, आज के बाद मैं ये कपड़े कदे भी ना पहरूं मैं। क्यां की माँ? किस हक तै माँ कहण लाग रह्या है? तेरे इस गंदे मुंह तै माँ शब्द है ना, अच्छा ना लगता। अर या तेरी माँ कोनी, या म्हारी माँ है। जीजी। क्या की जीजी? तन्ने कही थी ना अक हम किम्मे ना समझते। माँ तै बात करना चाहूँ मैं। पहली तो म्हारे तै बात करे, बाद में बात करिए माँ तै तो। सुनीता, सुन ले बेटी, के करण आए हैं ये? माँ, म्हारे पे बहुत बड़ी गलती होगी, हाथ जोड़ के माफी मांगां। थारा बेटा सही कह माँ, वो चाहे रुपया की भूख मान लो अर चाहे नादानी समझ लो, ज्ञान कोन था, ना नू बेरा था अक सास ननद का के रिश्ता होया करे, अर जा पाछे कमी कितनी खल्या करे। अकल लागी है तो आज आगे। अर सच बात तो या है, म्हारे धोरै आज कुछ भी कोनी। माँ, वो बेघर हो रहे हैं। रुपया था ना सारा, मन्ने जमीन में लगा दिया, अगला लेके भाज गया। म्हारे पे किम्मे ना बचा है, बस तै है माँ। हाथ जोड़ूं, चाल मेरे गेले। अच्छा, इतने थारे धोरै रुपये थे, इतने माँ की याद नहीं आई। अर इब जब रुपये खत्म हो गए, तो थारै माँ याद आ गई। इतने मतलबी रिश्ते। अर काल नै फेर थारे धोरै रुपया आ गया किते तै, तो तम तो फेर धक्के मार द्योगे। फेर भूल जाओगे कुण माँ, कुण भाण। और तन्ने के लाग्गै भाई, तू माँ बाप की आत्मा दुखा के न सुख पावैगा? कदे नहीं सुख पावै वा औलाद जो माँ बाप नै रुवावै। और तू के कहवै भाभी, अक मन्ने ज्ञान कोनी? तन्ने नू ज्ञान कोन्या अक सासू नणदां नै सुथरी तरियां राख्या करै, इज्जत तै बोल्या करै। तन्ने यो ज्ञान जरूर है अक जमीन भी नाम करवाणी होया करै, वो भी छल तै। सुनीता, अनभोल में गलती होगी भाई। अनभोल में कोन्या कह्या करै, वे जानबूझ के करी थी तन्ने। जीजी, खूब करे। मैं तो थारा है भाई ना, और मैं भी थारी भाभी हूँ माँ। एक तो मेरी माँ तै दूर हो जा। कोई जरूरत ना है, निकलो आड़े तै। तमन्ना। थारे की जो धक्के मारां, उससे पहले चले जाओ। म्हारे कोई इसे भाई की हमने जरूरत कोना, ना इसी भाभी की जरूरत है। म्हारा खातर तू उसे दिन मर गया था। थारे पर ठिकाना भाई, यो दिन हम देख चुके। तमन्ना, सुन ले। बे, होगी ना गलती, के बात होगी? देख, क्या करना, सबेर का भूल्या अगर शाम नै आ जा तो भूल्या ना होंदा। और म्हारे भी टाइम तो अपनी गलती याद आ रही है, तो तुम नू धक्के कुकर मार सको माँ? तो थारे सहजे में अक्ल कोनी आई, थारे ठोकर खा के अक्ल आई है, सब कुछ खो के ना, बेच के ना, जब माँ याद आई है, जब भाण याद आई है, चले जाओ और ते। माँ, और ये सुन तो ले। चले जा ना भाई, दिखा ना तू, जा। सुनीता, भाई भी कह, हर धक्के भी। मारे भी, चले जाओ। और दोबारा और गेट से बाहर। ना, ना माँ, रोण की जरूरत ना है, बस अच्छे दिन आगे, अपने दिन सुधर गए, इब आराम तै रह। हाँ माँ, बेबे सही कहण लाग रही है, इन आंख्यां में आंसू नहीं दिखणे चाहिए आज के बाद में। कोई बात कोनी, न्यू सोच लिए, अक भगवान ने मेरे ते छोरा ना दिया, छोरे जिसे दो बेटे तो दे। क्यों कोनी दिया? अरे यार, छोरा रे। अरे, तम उरे न्यू किस तरह सुन्नी खड़ी सो? माँ इमोशनल होगी। अच्छा, रिश्ता आले अड्डा पा लिए। तैयारी करो तुम। तैयारी करो। अब तू, तन्ने नू कही थी, नाश्ता लिया, उन खातर लिया। सारा बैठक में लगा रखा से। हाँ, तैयारी कर रखी मैं तो सारी। तैयारी कर रखी काका। अच्छा, सुनीता, तैयार हो तू, चल। लत्ते बदल। इसने सूट पराना है, एक साड़ी। सूट परा दे। सूटे परा दो, ठीक से। ठीक से। मैं कर लूँ चाय पानी का। हाँ। राम राम जी। तो आपने स्टोरी देख ली। इस स्टोरी के माध्यम तै हम तमने न्यू बताना चाहवां हां कि भाई, माँ बाप ने इतने मजबूर मत करया करो कि माँ बाप ने थारे खिलाफ कोई करड़ा फैसला लेना पड़ जा। भाई, आजकल या रिवाज चाल रही है, बहू बेटे इतने लालची हो हैं कि वे अपने लालच के चक्कर में न्यू भी नहीं देखते कि तम किसकी बेइज्जती करने लाग रहे हो, अर माँ बाप ने धक्के मार के घर तै बाहर काढ़ दे हैं। माँ बाप ने अपनी औलाद में कोई फर्क नहीं होता, चाहे बेटा हो चाहे बेटी। तो भाई, हम इस स्टोरी के माध्यम तै तमने न्यू बताना चाहवां हां कि अपने माँ बाप गेल गलत मत करो, चाहे थारे पर कितना ही धन आ जाओ, कितना ही कुछ आ जाओ, वो माँ बाप के आशीर्वाद बिना सब कुछ अधूरा है। तो भाई, स्टोरी तमने देखी है, अच्छी लागी हो तो कमेंट करके जरूर बताइयो और चैनल ने लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।